सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कांग्रेस अपन सहयोगी के बल पर अब फल फूल रहल हे। एतने पर ऊ न रुकलन, विपक्षी नेता राहुल गांधी के बालक बुद्धि तक कहलन। जब प्रधानमंत्री लोकसभा में बोल रहलन हल, तब विपक्षी खूब कर रहलन हल हंगामा। बिहार विधान परिषद लेल जदयू के तरफ से भगवान सिंह कुशवाहा कैलन अपन नामांकन। ई अवसर पर मुख्यमंत्री नीतीश कुमार खुद रहलन उपस्थित। एनडीए उपेंद्र कुशवाहा के राज्यसभा भेजत। बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी 22 महीना बाद अयोध्या में राम लला के दर्शन के बाद उतारतन अपन पगड़ी। हिजाब के बाद मुंबई के कॉलेज में अब टी शर्ट और फटल जींस पर बैन लगा देवल गेल। हाथरस सत्संग में भगदड़ मचल, जेकरा में 116 आदमी के हे मौत के खबर। ई सत्संग में 50,000 आदमी उपस्थित हलन। इजराइल फिलिस्तीनी सभे के दक्षिण गाजा खाली करे के फरमान जारी कैलक हे। जेलेंस्की से मिले यूक्रेन पहुंचलन हंगरी के प्रधानमंत्री विक्टर ओरबन। नेपाल में प्रचंड सरकार पर मर्रा रहल है संकट के बदरी। मां तारा देवी मंदिर टेकारी में विवाह मंडप के उद्घाटन सामुदायिक भवन में कैल गेल। गुरुआ के बेलौटी गांव में हनुमान जी के प्राण प्रतिष्ठा लेल लोग शुरू कैलन कलश यात्रा। खिजरसराय के शीश्वर गांव में शराबी पति के पत्नी भेजल जेल। बोध गया कपड़ा दुकान में लगल आग, जेकरा में लाखों के कपड़ा जर के हो गेल खाक। और अब कुछ खेल के समाचार। आज दिल्ली पहुंचत टी20 विश्व कप विजेता टीम, होयत भव्य स्वागत। यूरो कप के क्वार्टर फाइनल में पुर्तगाल पहुंचल, वो स्लोवाकिया के हरलक। उन्हें आत्मघाती गोल करके बेल्जियम अपने हार गेलक और फ्रांस क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। जमशेदपुर और शिलोंग में ई बार खेलल जाए डुरंड कप। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी मानसून के बदरी 2-4 दिन आओ बरसत। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।